एक शाळा, शाळा शिकेर गरज छ। जन्मे ताणी शिकणू लागच। महात्मा गांधी के, अरे मरे ताणी शिकणू लागच, शिकणू लागच। जना शिकता, शिकता, शिकता शेवटेन कळच, शेवटेन, शेवटेन कळच। मेरे भाइयो, शेवटेन से वातेर आत्मज्ञान प्राप्त वच मनक्यान, शेवट कळच, शेवट कळच। जते ताणी बाळपणेर माई बाळपण तो रमे रमेर माई चल जावच। जवानीरो क्षण आवच पछ भ्या खरा पडुई खायेर माई, युमो म जोशेर माई, होशेर माई, रमे म कुदे म वोर वेळ चली जावच। पछ करलावच वाया नातरा, पछ लाग जावच संसारेरो बोजा। मेरे भाइयो, दी तीन छिपचार बी जावच, पछ वोन काही सदरेनी। तो असे तरेर, पछ शेवट, शेवट वोन कळच, आत्मज्ञान कळच, समाजेरो ज्ञान कळच, भजन कीर्तन समजेन लग जावच। एक बुडो दादा, एक गामेर माई, हा, हम भजनेन गे, भजनेन गे, बापू भजनेन गो, ज्योतिरामजी बापू भजनेन गो, जना वोर दादा वोर पोतेन केरो, अरे देख कलागो, आपणे गामे म बापू आयच कलागो भजनेन, ज्योतिराम बापू भजनेन आयच।